आई हूँ। आ जा रे टाबरो, ताल ताल आ जा, दे थारी मामी। मामी कन चालां बेटा छुट्टियां में। दे भाई, छुट्टी पड़ी टाबरां की, जो छुट्टियां में भाभी कन चालां। कई दिन होगा गाँव आया ही। 12 महीना होगा भाई गाँव आया। भाभी तो घणा ही है, कोनी के भाई, आ जाओ भाई। ओ बाई, कईं? मैं तो भाई रहण आई हूँ 15-20 दिन। अठे ना आवे। तो का मारे है यहाँ? अठे ना आवे। ले भाई, अठे ना जावांगा। तू तो बैठावी जठे बैठ जावांगा। तो भाई, 12 महीना होगा तो मैं छुट्टी पड़ी, चल जा छुट्टी हम उठा। 12 महीना क्या होगा? काल परसों तो थे आके गए, 2-3 महीना ही हुए। भाई, 2-3 महीना का है ही। तने कोनी बेरो, मेरी माँ होती ना, 2-3 महीना 12 महीना बराबर लागता रहा, बस 12 महीना होगा। और तने 2-3 महीना बराबर लागे। तो फोन फान कर देती, मने कोई काम हो तो जने। फोन की बेरा मिलने की कणा होशियार था, वही पीर का रूप देख लिया। देख लिया रो, बात कर लिया ना, रोजीना मिल लिया जैसे जाओ। पीर का रूप देख लिया, काका तो मिल जिया, जना बिराया क्या करे तू? मैं तो कहीं करूँ ने। हाँ, चाल तो जा। अब टाबर मिले सही। टाबर तो भाई हाँ, आऊँ लाग रही। नाने आऊँ ही टाबर तो। तो बाई, या अचानक ही मन में कर ली के गाँव? भाई, मैं तो अचानक ही कर ली, तो घर आन तो अचानक के करे ना, फोन तो कर देता मन। तो अब पीर आन को कोई फोन हो, इबरा कणा या जो चाहे पीर आपको घर हो वो तो। घर होता फोन तो करना ही चाहिए था। तो फोन के करे, मैं सोचे अपने घर ही चलना भाई, अपन सासरा जा, कोई दूसरे रिश्तेदारी में जा। आपके घर में क्या का फोन आ, मैं तो आ गई भाई, को फोन करियो ना। वो घर कौन करे, अपने मेरा तो आगलो काम को निमड़े। अब के काम है तेरे, तू ये कहीं आंसरी है तू वीरा। माँ तो यहाँ करती ही कोनी। ए, थारी माँ तो क्यों कोनी करती? हाँ। तो बाई, थारे घरा कौन है अभी? घरा कौन है भाई? घरा मेरी सासू कर लेगी। सो काम कर लेंगे की? कर लेगी भाई, कहीं कोई बरोबरी कर दो थोड़ा बहुत। तो मारे बन दिन का लगे, ठीक लेता, ते सासू करसी, ये बात दुख पाओगी बुढ़ापा का। मैं बरोबरी खे क्या है वो? करे बता, मेरी माँ तो कति राजी होती रे, मारी में तो माँ की जगह देगी तू मने। जगह देती पण बाई जी, इयां होवे कि कोई कारण होवे ना तो आ जाओ। बता दे कारण, तू क्या टाबर तेरा छोटा छोटा ब्याह हो जदी आऊंगी, तो मैं घरां तो कणा ही आ जाओ आपके घरां। तो उल्टी उल्टी बात ही करे सगळी आज आई जदी। मैं तो सावली करूँ, कोई उल्टी बात करूँ ने, और पानी लावे फिर बैठा रहो ठीक। तो लिया तो पानी। ले आऊँ। ले भाई, आगे नहीं कौन जान देखा, बोली मैं पानी ले आऊँ, मड़ी गई। कठिन। ले भाई, तो तुम मन माँ कौन जान देखे तो ठे पानी पाओ। पानी पी ल्यो। माइन। मैं तो गाँव जाके ऐसे में हाँ, यहाँ के? हाँ। तो जाए तो भाई कन मैं रोटी राटी पोदी बहन के आठ है, आटी को नहीं आऊँ दी कोई। 15-20 दिन रिया चाहे। 15-20 दिन रिया हूँ। हाँ, मैं मेरे घर रह जाऊंगी, तो थाले घर जाया जा, 15-20 दिन फिर माखन जाया। अरे, पाँच फुट। तो क्या करे? ठीक है, मैं जाऊँ तो। जा तो तू, मैं रह जाऊँ। अठीन कुण आवे? कोई दिखे ही कोनी, बड़ी खाट है, कोनी खा, मैं तो आगन चाल। ओहो, आज तो म्हारी बेटी आ रही थी, मंजू बाई आ रही है। ये मंजू, कणा आगी बेटा? ए काकी, मैं तो आज ही आई, पण के आई? ये मेरी बेटी क्यों? तो क्या करूँ, तो भाभी तो पानी मार के चल गई माँ। अरे बाप। और मन कहता कौन बोला, तीसरे दिन आ जा। अरे के? हाँ। कदे तुरताल तो काका जीवता बैठे ही, म्हारा माँ बाप भी मरे ही। मैं कहीं भी रात में तो सोची माँ की जगह देगी तू मन। आजा, मैं देसू तने माँ की जगह। तो फिर बाबड़ नहीं कौन दे माँ? क्यों? मन बोली मैं तो ताला लगाई फिर जासी। जोर आ बेस दे 3 महीने। हाँ, और बोली थे जाओ चाहे ओटा, बोली मैं तो 15-20 दिन रह के आऊंगी। आजा, चाल मैं मैं तो ये भी कदी घरा काम में कर लूंगी, बोली कोनी जरूरी थारी। हाँ, के? हाँ। तेरी जरूरी कोनी, हाँ। हाँ। तू की का बड़ेगी खदे? क्या करूँ, बोली मैं तो बढ़ जासूं। आजा बेटा, इजा बैठ। हाँ। अरे मैं करसू भी ना बात। इधर मेल थेलो तो। कर ले, माँ बाप मन नहीं लिया, कौन दे, तन क्या की देगी? हाँ, बजा। हाँ। बजा, काकी है तो सो क्यों है बेटा? ना, मैं तो नहीं, माँ मान ली भाई काकी। हाँ। हाँ। क्यों? खदे म्हारी माँ जी क्यों थी ना, तो यही बात कर देती के? हाँ, मत कही। हाँ। बोली, कसी माँ बोली, कोई ब्याह शादी हमारे बाहर त्योहार होती। लेकी बोली थारो थेलो और। मैं करसू भी हूँ बात। हाँ। हाँ, थेलो कोनी खदे भी नहीं, तू सो क्यों दे देंगी? बोली, मैं तो आरोज ने बेच के कोनी बेटा, तेरो घर का मासो क्यों है? आ, ती सागे ले आई के? के करूँ तो भाई? हाँ। भाई, माँ बाप नहीं उधर के हो तो? माँ बाप कोन गया जना के है, सो क्यों है गेल ने? सो क्यों छोड़ के गए हैं माँ बाप थारे? भाभी तो भाई घर की धणी है, ये घर की धणी कोई कोनी, उनने भाभी का भी गेल ना कोई दिरानी उन नाली। ये कहा तो भाई, हाँ। बाकी तू समझा था, मैं समझा सी हूँ। ये सुशीला, ए बीनणी, ए बीनणी। देव बोले क्या की तो बा? कौन बोले लागू? बाकी रो माँ क्या कर लाग रही है? बोली मैं गाँव जाऊंगी। गाँव जाती तो देखो माथा डी फूट गई मन देखी। गाँव जाना भूल जाएगी, डट जा। हाँ। कर। क्या बोला बा? मैं कोठा में लाग रही है, देख क्या काकी के करे। मैं तो ये के करी घूरी के माय? अब मैं तो क्यों करे ना, भी थैला के मांय गाबा घाले। कुर्सी ले जा, बैठ। तो मने जब बैठने टाइम कोनी तो। बैठ जा, टाइम मिल जाएगो। के कहा? कया, छोरी ने बैठे तू, बांण कया बैठाई? मैं बांण घरे बैठा के आई, बैठे है तू भी जाके। ये कोनी कहो भाई जी, आज आपा उठा के चाल के आई है। जा बोले, मैं तो जास्यूं। इका माँ बाप कोनी जाए, को मतलब है कि तू घर की रानी होगी? तान को नट्यो। नट्यो कोनी, आ रहण के लिए आई है, इन 12 महीना होगा छोरी ना, तू भोजाई माँ को दर्जो दे कोनी सका तू इन्हें। ज्यादा भी नहीं तो छोरी ने तू 6-6 महीना तो बुलाई नहीं, 3-3 4-4। ए, रोला मत करो काकी थे, म्हारी नंद भोजाई की बात है या। नंद भोजाई के तो काकी जेठूतिया की भी है, मैं माँ। काकी जेठूतिया के होसी, पर म्हारे बीच में थे मत बोलो। मैं कोई काम लाग रही हूँ, रुक जाओ। काम लाग रही है? हाँ, थाली कोनी सुनी जाए मेरा। ये थैला लेके जागी। अब बेटा, एको फैसलो मैं करूंगी। हाँ, करिए तो जाएगी तो एको फैसलो मैं करूंगी। अब या तो लगा के ताला जागी, जाने की दिखाने कठे रखी, आप ही चल जैसी बाई होती। अरे वाह, थैलो लिया अंडा देख। पूरा, पूरा। तो थैलो लेके कठे जाही? कया? किधर जाही? गांव जाके आऊं। गांव जाके आऊं ना? हाँ। तो थैलो क्यां को भरिया हो? ला चलो। गाबा घाले ही। आ म्हारे बेटा की कमाई है। गाबा, अतरा गाबा तू लेके आओगी, तू लेके कहाँ जा है? अभी ले जाना। तो मैं कोई पुराना सुराना, कोई एक आधी बार पेरेड़ा, कोई छोटा एड़ा रही है कहीं। अइयां के? हाँ। जे तू लेके जाई बड़ी देखे। बाके काम आ जैसी। अच्छा, बाके काम आ जैसी। हाँ। तब ये नहीं, एक कान खोल के सुन ले। ये छोरी को भी सो क्यों हटे, है ने? और इन छोरी ने मैं ले जाके आगे सी खड़ी कर दूंगी, इन कानून से जानू मैं। जना क्या करेंगी तू? क्या का कानून? मैं तो गांव में तो जाके आऊँ। हाँ, तो गांव जाके आऊँ तो इन्हें ओटी घराऊँ काढूं हो रही है ना, तो कान खोल के सुन लिया कि बराबर कमा सो की ले लेगी, जगह तन बेरो पड़ेगो। का तो भी छोरी ले जाके शहर में थैलो भर के गाबा को दिवा लिया और छाती का लगा ले, अने कार्रवाई मन करनी आवे। थे ने ज्यादा ज्ञान मत दो, थे थारा घर कर लो काम। वो थैलो तो मेल दो रे मेरो, मैं जाना और म्हारी नंद बाई जाने। ठीक है, ठीक है बीनणी। जाओ। ओ, आई है जा। जान तो दे बीन। एवर चालण दे। ओ, मैं आप ही कर लूंगी, चालण दे दिखाने, छोड़ के जा कहीं जा आज। चालेगी जी घड़ी बात ही की। ले भाई, बस निकल जाएगी, कहाँ जावांगा? थैलियों लेके चलना। ए भाभी, रुक, रुक। चल जा फिर तो। पहले तो बात को किया टुक लागे, अब न, क्या कैसे भाई? का तू जाई ही फिर? हाँ, जासूं मैं फिर। आया, मेरे को ना, मन का को लागी दे। ते काल तो आया हला, देर में था गाबा की भी लागी। तन बा काकी खाकी गई बा बात याद है की? कौन सी काकी आली? दिल भाई ना होन दे। देख बा कागज कार्रवाई आली। अक मेरो भी अठे बराबर। कागज कार्रवाई आली? हाँ। थाने खा की गई बा काकी? हाँ, मन बता गई, पर तुम बोली ही। और बोली, बेटा बराबर को है भाई, मैं दियो आऊंगा। कर दे कागज कार्रवाई, हाँ। तू जा फिर, कोई आंट कोनी। मैं तन को रखूं, जा। ना भाई। ना, है की बात है, ना जा। ना, मैं कोन जाऊं गाँव जने। कहा तो तू जा ही नहीं। हैं? तू जा ही नहीं रा। ना भाई, मैं कोन जाऊं। अब तो शहर में चाल से चोखा चोखा तो थन गाबा दिवा के ले। कागज कार्रवाई क्या लेकर, मैं तो थारे से मजाक सो करे तो ही। फिर आया को क्या मजाक, तो मन बाहर नहीं बैठा दिया एड़ी ने। ना, बान को बैठा में जाने बाई है, जैसे मैं चा चढ़ाव लागी। आया? हाँ। ता, मैं तेरी बात तो जान गई, पण मैं अति बुरी कोनी। ना भाई, मेरी गलती होगी। पर मैं तेरो मन ही ले ही, यार भाभी की सीख है। ना भाई, मेरी गलती होगी, मैं थारे पग पकड़ूं, पर हो जाएगी गलती कोन कोनी करे ना? ना। हाँ। अरे गाँव लेके जाए तो गाँव को ले जाऊं, थान देसूं। हाँ, या के? हाँ। हाँ। तो ये रहनो चाहिए, नंद भोजाई राजी राजी। हाँ, और चोखा थाने दिवा लांगी मैं शहर हूँ। हाँ, या के? हाँ। हाँ, अब मैं तो थोड़ी रोटी कोई मीठो गासर बना लियो जने थारे लिए। ना, बना ही ले। ठीक है? हाँ। क्या बेटा? भाभी मान गई काकी। मान गई के? हो। काकी कठी आँख खुल रही। हाँ। हाँ, बोली भाई, बाबा दिवा के काकी थे आ गए क्यों जो? काकी के करे तो? है। तो टाबर गुदी कर रखी है। हाँ। है? मैं तो वो है ना, जो घास से बाथड़ी हो जाए ना। ओ, चरबा कोन गयो नहीं? अब तो ना, अब तो मेरे की नहीं है। हाँ, तो जना नैन पर जाए, 15-20 दिन तो रहो। हाँ। और बढ़िया गाबा दिवा के ले, बढ़िया छोरी ने लाड कोडू भेज, माँ को ओ, मैं ठेर आक्षी तो हाँ। थोड़ा दिन दिवा के मन चाहे गाबा दिवा के ले। ना, कोई बात कोनी। हाँ। दिन के को कमेड़ो हाथ में ग्वालियों घरा ज्यादा क्यों आट। ना भाई, भाभी है ना, मान की जा भी चोखी है। हाँ। नहीं तो कोनी हाँ, माने। नांदी भी इतनी बुरी कोनी। हाँ, नांदी भी इतनी बुरी कोनी। हाँ। नांदी बेचारी के करे, बस आती अड़ी, आती अड़ी डराई भाई, डरावा नहीं पड़े। हाँ, डरावा नहीं पड़े। नहीं डराए, मानना कोनी। कागज वाला को नाम डर लागे भाभी। अरे। जदी मान गई तो। राम राम जी, आ एक म्हारी को फनी कॉमेडी है, थाने पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो और म्हारी जोड़ी किसीक लाग री है, बा भी कमेंट बॉक्स में जरूर बतायो। राम राम जी।